अब एक गाना गा के सुना तो। चारों मुड़ा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोर चरण म गिरौदपुरी धाम, ए बाबा तोर चरण म गिरौदपुरी धाम। एकर जो सोशल मीडिया जो हैंडल करथे, एकर मम्मी करथे सोशल मीडिया हैंडल। हाँ, मीडिया भाई बनाए बस। अब एला मैं बताहूँ संगवारी हो। तो संगवारी हो भाई, अभी खात हूँ मैं खाना, हमर नेताम भैया घर जस्ट खाना, वो भी फर्स्ट टाइम ना बाबू? हाँ। और दाल भात, आलू भुंजी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं हूँ अभी पीछे के नजारा तुमन देख सकते हो कहाँ हूँ। मैं हूँ अभी संगवारी हो नयापारा के पुल में, और अभी जात हूँ भाई मैं कुबेर नेताम से मिले बर, जो कि भाई बहुत अच्छा गाना गाथे। और भाई ओकर गाँव जाहूँ, वो रथे गांजेर में रथे, महासमुंद साइड रथे। तो फिर चलो संगवारी ब्लॉग में बने रहो भाई। और मैं भाई अभी जात हूँ फिलहाल के लिए तो अभी गाड़ी में, ये देखो, और ये गाड़ी ला संगवारी हो मैं भाई के यहाँ छोड़हूँ अभी नयापारा में, फिर मैं निकलहूँ बस से। तो फिर भाई कंटिन्यू लगे रहथन अपन मन ब्लॉग में। चलो गाड़ी ला तो भाई फिलहाल के लिए छोड़ रहा हूँ और अभी बैठा हूँ बस में, ये देखो। और भाई एती बर के भी नजारा दिखात हूँ बस स्टैंड संगवारी हो नयापारा के। अब एती बर ले भाई मैं राजिम की तरफ एती बर बढ़बो, तो फिर ब्लॉग में भाई बने रहो तुमन, हाँ ठीक है। अभी तो भाई मैं राजिम के बस स्टैंड में आ गया हूँ, तो अभी भाई ये वाला बस में जाबो, ये वाला, जो निकलही महासमुंद। तो फिर भाई चलो फिर यही वाला में चलते हैं। मैं नया लड़का है, ठीक है, और मेरा वहीं पर लाएगा। तो ते ओकर काबर रुक गे रहे हस? अरे वो हॉस्पिटल है, पर्ची देना था। अच्छा, चल भाई, अब गांजेर के लिए बस मिल गई है ना, तो फिर चलथन सीधा गांजेर और भाई से मिलथन। भैया बोलत भाई 10 मिनट बाद निकलही बस ह, तो फिर वेट करथन अभी फिलहाल के लिए, 10 मिनट बाद निकलही बस ह। ये देखो भाई खड़े हे अभी, तो 10 मिनट बाद चलथन अपन मन। चलो भाई, फिलहाल के गाड़ी स्टार्ट हो गई है। अभी तो ये बाऊ। अरे अभी कुबेर नेताम बर भाई अभी से मैं लेवत हूँ केला, तो भाई दीदी का ले लेवत हूँ। ये ले दीदी पैसा। ये देखो भाई, तो यहाँ से भाई 4 बजे छुट्टी बस है, तो फिर 4 बजे निकलथन यार भाई कुबेर भाई के घर में, फिर ब्लॉग में बने रहू। भाई बहुत ज्यादा वजन है, बाकी अच्छा दे दीदी केला ला। चिल्हर लाए बर गे रिहिस भाई दीदी ह, ओदात हे, तो फिर मंगथन चिल्हर। Thank you. तो झगड़ा मत दे मेरे कहते। ए सुन, मोर बर ले पानी बाटल लाबे, ठीक है? हाँ। मैं तोला 20 रुपया देत हूँ, ते 10 के खाऊ खाबे, ठीक है? हाँ। पक्का ना, मोर ले लाबे। हाँ। वो जो ठेला दिखत ना, 10 वाली पानी बाटल मिलथे ना वहाँ। अब देख। 5 रुपया तोला दूँ। अब ओकर पीछे पीछे जाबे, मोर ले लाना चाहिए, ठीक है? जा तुरंत लानो नहीं मोर ले पानी बाटल, ठीक है? हाँ, हाँ, देत हूँ। देत हूँ ना ता। एक पकड़। अब जा ओकर पीछे करत करत जा तो लही ना, ईमानदार है नहीं हो, हाँ। लादी पक्का पानी बाटल। चल ठीक हो, देखत हूँ। अबे 5 रुपया देहो नहीं। जा खाऊ खाबे आप। भाई आवत, आवत, आवत हे। Thank you. तू नेती बर हाय कर दे, हाय कर दे। हाँ, अभी देहो नोनी ओला। तोला नहीं देहो। हाँ, जम से बोल, का बोलथस? 1 रुपया नहीं धरे हस। अब खाऊ खात हस, देख। पानी पीबे ते, पानी पीबे? ए पी के दे। नहीं लागे। त तोर मम्मी पापा मन कहाँ हे नोनी, तुहर मन के मम्मी पापा मन ह? तोर पापा नहीं है, सच्ची बोलत हो? अउ तोर पापा नहीं है? ओकर नहीं है, तोर हेबे? एकर हेबे नोनी? तुमन अलग अलग भाई बहिनी हरो। अच्छा, पानी पीबे दे? नहीं लागे? अरे पीना बिंदास। शर्माथो का जी? शर्माए मत करो भाई। त बड़े बार के का बनहू तुमन ह? का बनबे? त बड़े बार के का बनबे, जल्दी बता। इसने पैसा मांगतेच रहू पूरा जिंदगी भर। कुछ अलग से बनना है नहीं लाइफ में। तो बस स्टार्ट भाई, अब जात हन फिर आगे की तरफ। त मैं भाई गांजर पहुंच चुके हूँ और ये भाई कौन सा पारा हे ते मोला तो समझ नहीं आते। बाकी अभी कुबेर भाई जगह कॉल करे हूँ, ओकर मम्मी अटेंड करिस हे और कौन लेगे बर आते भाई समझ नहीं आते यार मोला तो। बाकी बस मिलना है कुबेर भाई से। और तुमन भाई गांजर से देखत हो तो बताओ ये वाला लोकेशन कदे वाला हरे तेला। देखो भाई ये वाला लोकेशन ला देख के बताओ संगवारी हो तुमन ह। ये जगह के का नाम है तेला तुमन बता दू अगर गांजर से अगर देखत हो त। बाकी भाई अभी लेगे बर तो आत हे, पर देखथन भाई कौन आथे तेला, 2-4-15 मिनट इंतजार कर लेथों। खल्लारी पारा बोलिस हे संगवारी हो, वो जो मतलब कुबेर भाई रथे ना, वो पारा के खल्लारी पारा रथे। और भाई मैं तो कौन सा पारा में अभी हूँ तेला मोला खुद मालूम नहीं है। तो चलो भाई वेट करथन ओकर आवत ले। हाँ, ये देखो भाई, भाई मन सन लिफ्ट में जात हो, आए कर बाबू, आए कर तुमन। ये भाई मन लेके घर तक लेके संगवारी हो, फिर अभी जात हो भाई के घर। तो संगवारी हो भाई, मैं अभी आ गए हूँ कुबेर भाई के घर में और एती बर सामने में बैठे हैं हमर कुबेर भाई। ये देखो, हाय कर दे। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, भैया मोर घर आ गए, मोर से मिले बर, तो मोर बहुत खुशी होथे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत खुशी होथे। हाँ। तो कैसे लगत मैं आहों त अभी? बहुत बढ़िया। चल ठीक है, अब ये हरे संगवारी हो एकर पापा। नमस्कार। त फिर संगवारी हो ब्लॉग में भाई बने रहू, फिर ओकर मम्मी भी गिस हे जस्ट, और भाई जस्ट अभी जब पहुंचत हो, अभी हाथ वाथ पैर वैर धो हो। बाकी भाई अभी चाय वाय मस्त पियइस हे भाई कुबेर घर ओकर मम्मी है। और भाई ब्लॉग में बने रहू, फिर आज दिखाऊँ तुमन ला। तो ये देखो संगवारी हो, हमर नेताम भैया के का बोलथे, ट्रैक्टर। एला ते बनास बाबू? अच्छा, एला एक खुद मतलब बनाथे बहुत, मतलब संगवारी हो बहुत सारा मतलब वो बनाथे, तुमन सुबह कन देखाहूँ, ठीक है। और अभी भाई ये वाला देखो, एकर ये बनाए के ट्रैक्टर बनाथे, पर हाथ से खुद बनाथे। ये देखो, एला ऐसे चला के दिखा बाबू। अब ट्राली ल भाई संगवारी हो, देखो क्या ही जबरदस्त बना है। ये चक्का ल ते खुद से लेथस, ये वाला ला? हो, मोर खुद के हो। खुद से ले हस? अच्छा, एती बर लिखा है देख, कृषि फार्म कुबेर ट्राली गांजर। मतलब कला तो है भाई अपन कुबेर भाई कर। एला संगवारी हो कोई नहीं जानत रहे हो कि ट्रैक्टर वैक्टर भी इसी से बनाथे, इसे करके। काबर मन खुद ब्लॉग व्लॉग नहीं बनाए और मात्र जो भी बनाथे रील्स सब तो बनाथे, तो तुमन ला पता नहीं रहिस होही संगवारी हो, लेकिन भाई बहुत ज्यादा टैलेंट है, कल सुबह कन दिखाऊँ वीडियो में। और भाई अपन पुट्ठा से संगवारी हो पूरा मतलब ये देखो का बनाथे तेला, पुट्ठा से पूरा मतलब ये सब चीज डिजाइन बनाथे, मतलब ट्राली बनाए ट्राली। और एला खुद बनास इसने कि एला अलग से लेके आस? एला खुद से ले हस? अच्छा, एला खुद से ले हे। और एला खुद मतलब अपन मेहनत हाथ से बनाए हे संगवारी। और कमेंट करके बताओ यार भाई कैसे बनाए हे अपन कुबेर भाई ह तेला, ना जी? कैसे बनाए हे तेला बिल्कुल कमेंट करके बताओ। अब ये पीछे डाहन के पलटे करे का? ये देखो भाई पलटे के, एमे गोंद में चिपका हस का? एला गोंद में चिपका है, फेविक्विक में चिपका हस। अच्छा, बहुत शानदार बना है भैया हमर कुबेर भाई है। अब एला ना ऐसे धरे रहिबे, ठीक है? अब एला मतलब ऐसे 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 कर सकता है। और ऐसे जब मोड़ना रही ना तो हाथ ला ऐसे ऐसे मोड़ देबे, ये दे, ये दे ऐसे, और फिर ऐसे कर देबे। ये देखो संगवारी हो यार, कुबेर की मम्मी पूछत हे कैसे वीडियो बनाथो ऐसे करके, तेला बतात हो ऐसे बनाथे वीडियो करके। अरे सामने हो कुबेर भाई, ये देखो। तो संगवारी हो मन जाने नहीं कि मतलब ब्लॉग व्लॉग कैसे बनाथे, एडिटिंग वीडिटिंग मतलब नहीं जाने संगवारी हो। तो मम्मी ला बताहूँ मस्त कैसे वीडियो वीडियो बनाथे तेला। और भाई अहू नहीं जाने, देखा था हमर सीजी स्टार भैया नहीं जाने ब्लॉग बना, मतलब ब्लॉग बनाए बर जो जानथे संगवारी हो, लेकिन एकर जो सोशल मीडिया जो हैंडल करथे, एकर मम्मी करथे सोशल मीडिया हैंडल। हाँ, मैं भी यार भाई बनाए बस। आप एला मैं बताहूँ संगवारी हो, अब फुल सपोर्ट करहू हमर कुबेर भाई ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब एक गाना गा के सुना तो। चारों मुड़ा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोर चरण म गिरौदपुरी धाम। चारों मुड़ा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोर चरण म गिरौदपुरी धाम। ए बाबा तोर चरण म गिरौदपुरी धाम, ए गुरु तोर चरण म गिरौदपुरी धाम। ए बाबा तोर चरण म गिरौदपुरी धाम, ए गुरु तोर चरण म गिरौदपुरी धाम। चारों मुड़ा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोर चरण म गिरौदपुरी धाम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे वाह भाई, क्या ही शानदार, जय सतनाम। बहुत सुंदर गाना गाथे संगवारी हो, मस्त। ऐसे सुंदर गाना गाथे, उसने सुंदर सुंदर मस्त ट्रैक्टर और ट्राली बनाथे भाई, वो भी अपन पुट्ठा से। बाद में तुमन कोई नहीं जानत रहे हो, लेकिन मैं अभी देख, एकर से संगवारी हो बेहतरीन बेहतरीन ट्रैक्टर तुमन ला, मतलब जो ट्राली बनाए हे ना, इसे ये सब चीज, एला अपन कुबेर भाई बनाथे। और बहुत सारा भी वो बनाए हे, अभी देखे हो जस्ट ओकर पापा ये देखई से बैठे हे, ये देखई से न जी, हाँ। ये बनाथे हे पूरा। हाँ, पूरा बनाथे। हाँ, त फिर एकरा कल सुबह कन देखाहूँ तुमन ला संगवारी हो। और मोला भी पता नहीं रहिस हे कि ये सब चीज ला बनाथे इसी चीज का, काबर वीडियो में संगवारी हो हमन कोई देखबेच नहीं करे रहे हन। और बहुत एकदम एकदम इसे लेंस वाली से सजा के रखे अपन ट्रैक्टर ट्राली मन ला। त कल सुबह कन तुमन ला देखाहूँ। बाकी भाई ये वाला कैसे लगी तेला कमेंट करके बताहू। ये वाला ट्रैक्टर है, ये देखो। ए भाई, अभी पता चलिस फिर कि एमे अंदर में लाइट लगा है। ये देखो, लूप लूप बरत ना अंदर में। ये देखो संगवारी हो, तेकर रही का है बटन है, अंदर में बटन लगा है और लाइट जलत है। अब एला खुद भाई, मतलब इसने, मतलब एला खुद इसने ट्रैक्टर अलग से लाइट वाइट सब चीज फिटिंग विटिंग संगवारी हो खुद, मतलब ये चीज करथे। त ए मोला एक ठन चीज बता, ये सब चीज तेहा कब से करत हस? इसने बनाए वाला है ट्राली वराली जो भी? अब्बड़ दिन से। अब्बड़ दिन से करत हस, लेकिन कोई तो जानबे नहीं करत इसना, सही बात है ना? हाँ। अभी मिही भर बतात हो ना आदमी मन ला, अउ कोई यूट्यूबर आ रही ते मन नहीं बता रही तोला इसने कि ये ट्राली वराली ऐसे कुछ बनाथे इसे करके। त देखो भाई, अब कितना टैलेंट के बात है। काकरो लइका मन तो इसने बनाए नहीं सके, मात्र वो खिलौना ले रही ओकर पापा वापा मन, तेला बिगाड़ दी खिलौना मन ला, उल्टा सीधा फेंक दी, लेकिन अपन कुबेर भाई देख खुद मेहनत करके ट्राली बनाए है। और भाई ट्राली ऐसे बनाए है कि मतलब एकदम ओरिजिनल टाइप से लगत है। देखो, अब एमे एकदम लिखे कृषि फार्म कुबेर ट्राली गांजर, अपन गांव के नाम लिखे है। तो फिर भाई बहुत अच्छा लगिस हे देख के ट्राली ला, और खुशी भी होइस भाई कि इतना थोड़ा हवे, थोड़ा ज्ञान हवे भाई के पास ऐसे करके। और लाइट वाइट भाई भी मस्त फिटिंग विटिंग करे है, तो फिर वो अच्छा लगिस हे। अउ कुछ बोलबे तेहा? बस जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, ये देख संगवारी हो, लाइट फिटिंग करत हे, एकर बस आगे खटलांग वाला बस, खाटी अच्छा से मस्त बना है। और एक जो खुद के कलर खुद मतलब करे है अलग से, ये पूरा पुट्ठा हरे। आई? मैं जोड़बे अब लाइट ला। फेविक्विक सिरा गे हे। ए का लिखे हे जी? ए का लिखे हे? या गरीब नवाज। आई? या गरीब नवाज। या गरीब नवाज। नवाज। अच्छा, मतलब बस के मतलब हे हरे, नाम हरे। अच्छा, अब ये नीचे में रायपुर लिखे हे, और सामने से कुछ ऐसे दिखत हे। अब एकर प्लेट नंबर है ना, ये वाला है, नीचे में जो दिखत हे वाला है, एला बनाए हे हमर कुबेर भाई है, है जी? त कब से शौक है तोला ये सब चीज बनाए के? अब्बड़ दिन से। अब्बड़ दिन से शौक है। अच्छा, अब एला देखो संगवारी हो, अच्छा पुट्ठा में जैसे बस दिखथे ना, वैसे टाइप से पूरा बना है। ये देखो सामने से, हाँ। एक सेम डिजाइन इसने च रथे, तो फिर इसने च बना है, तो फिर मानना पड़ही यार भाई। अब देखो संगवारी हो, तुमन ला अभी देखात हो कितना सारा अभी बस बना है, वो भी पूरा पुट्ठा से ना, कुबेर भाई है। अब हाव की बोले, अब एक ठन चीज बता। त ये देखो संगवारी हो, अभी तुमन ला मस्त देखात हो। ये देखो, ये पूरा खड्डा के पूरा बाऊ बना है बे, अउ ये ट्रैक्टर ला खुद ले है, ते ले हस? ये ट्रैक्टर ला ले है। हाँ, ये ऐसे बोलेगा, ठीक है, ये ट्रैक्टर संगवारी हो ले है, ये है। अब ये ट्राली ला बना है मस्त है, देखो इतना जबरदस्त बना है अपन कुबेर भाई है, ना जी? अउ ये अउला अपन खुद से बना है, अउ बस मन ला पूरा बना है। अउ दू तीन ठन संगवारी हो, अउ हेबे रूम में जो कि बना हेबे, अउ ऊपर में दिखते छेबे बना है ते ह। अब नीचे में अउ है, अलग-अलग कलर के बना है, मतलब दू तीन ठन अउ हेबे तोर पास। अउ अगर अंदर में लाइट वाइट के भी मतलब, अंदर में लाइट वाइट जलथे संगवारी हो, तेला खुद मतलब फिटिंग विटिंग करथे। ये सब चीज ला तो मैं नहीं जानत रहों भैया, अभी खुद मतलब देखाइस हेबे। अउ बाबू है ना बाबू, तब फिर मोला पता चलिस हे, तब फिर मैं आप मन ला बतात हों कि ये सब चीज भी बनाथे ऐसे करके। तो फिर कैसे लगिस हे तेला जरूर कमेंट करके बताहू भाई। एकर बस वस जो बनाए हे ते ह, ये दिखत हे ना, बस वस, ट्रैक्टर, ट्राली, ये सब चीज कैसे लगत हे तेला बताहू ना बाबू। जरूर बताहू संगवारी हो। हाँ। और कर ले बर आहू कोनो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, ले बर जाहू, ऑर्डर देते रहू का? हाँ, ऑर्डर दे, 20 लाख के एक ठो बस। हाँ। हाँ, धीरे धीरे मैंने बोली। हाँ, ठीक। त संगवारी हो भाई, अभी खात हूँ मैं खाना, हमर नेताम भैया घर जस्ट खाना, वो भी फर्स्ट टाइम ना बाबू? हाँ। और दाल भात, आलू भुंजी, पापड़, सलाद, मिर्चा। अच्छा, हाँ। ये देखो संगवारी, तुमला दिखात हूँ का का खात हन तेला। क्या बता जी? दाल, चावल, नींबू चटनी। चटनी, मुरकू। हाँ। ये दे एक ठा मुरकू। हाँ, अउ? अउ एक बिजौरी, लुकाए हे बिजौरी है, ये दे। तो ये तो, ये सब अउ ये दे पानी। है, पानी है संगवारी हो, ये देखो। ये दे आलू बड़ी। आलू बड़ी है, अउ ये हरे, ये का सब्जी है? भुंजी आलू के। आलू भुंजी है। अब ये नींबू हरे, दाल, चावल अउ मुरकू। ना बाबू? हाँ। तो चलो भाई, खाना वाना खा के मिलथन ना बाबू? हाँ। तो संगवारी हो, खाना पीना हो गया भाई हमर मन के भाई। हाँ। तो फिर संगवारी हो, आज के ब्लॉग हो आप मन ला कैसे लगिस हे, तेला जरूर कमेंट करके बताओ ना भाई। हाँ, जरूर कमेंट करो। और चैनल पे नए हो तो फिर चैनल ला का करना है? लाइक, फॉलो, सब्सक्राइब जरूर करो। और चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई। काली, बाकी हाँ, काली संगवारी हो हमर भाई के साथ ये जाथन शूटिंग में। और काली एला शंकर भगवान बनाही ना जी। और देखथन संगवारी हो कल शंकर, तो फिर चैनल ला सब्सक्राइब करके रखो संगवारी हो। कल अच्छा वाला ब्लॉग आने वाला है भाई के एल्बम शूटिंग हेबे महादेवा घाट में, है ना। तो फिर कल वाला ब्लॉग और फिर और मजा आने वाला है। तो फिर चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो में नया हूँ तो फिर वीडियो ला लाइक कर दो। और कुछ बोलना है भाई?